जैसे छत देवत आतिस भैया। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर अदर कचर ब्लॉग में। त आज हरे हरेली अउ हमन बनाबो गेड़ी एदे टूरा मन बर। त हमन जात हन बांस खोजे बर, हमर बारी वही दे रखा हे बांस। अब देखथन एमा बनाए के लिखाबे कि नहीं। हम तो जाही रे। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। घाम के मारे यार लहास गे टूरा मन। एमन तो सब सर गे। एक ठन तो एदे बन जाही, नल काटबो ऐसे। अब ये कौन है बे? त देख सकथव संगवारी हो कि कैसे किसान मन ह अपन रापा, कुदारी, हंसिया सबके पूजा करथे। आजकल नवा अउ सदस्य जुड़े हे, एदे पावर टिलर ह। ये तो लेटेस्ट न्यूज है। किसान मन के ओकर औजार फैमिली में। आप कहाँ थे ज्ञानी बाबा? इसने करथे पूजा हरेली के दिन, ताकि साल भर अच्छा से सबो चीज चलत रहे। किसान मन के असली संगवारी होथे मन ह। आजकल के दइसने भोकवा लइका मन ह, ये सब ला कुछु नहीं जाने कि हमन एला देखाए ला हन दोनों झन ला। देख ना कैसे करत हे। खतरा यहाँ पिसान में नउहा डरे हे ना। सब औजार मन रखा हे, त कोनो बिल किराए में लगही, त संपर्क करहू डुग्गू के नंबर में। अभी फिलहाल मोबाइल नहीं ले हो। क्या बोला तूने? या हत्ते मार में टीका लग के पड़े चांद। अरे दिमाग में लगा कहा थे, त नानचुन लगावे के कोती भागत रिसा। दिया। ए दिया ल जलाए बर लाए रहेन पोनी, एमा रख के, पता नहीं हवा तूफान में कहाँ उड़ा गे। खोजथन घर में होही ते। नमक, अबे, अंधा है क्या? नहीं। दे गोल्डी जात दौड़त दौड़त पोनी लाए बर जाही, वहाँ तिहाँ तक, वहाँ ते घर में। सबसे लंबा। ये के पाता। करिया। का? आतिस ऐसे छत देवत आतिस भैया। का नांग सांप? अभी, हाँ। तो कैसे करते हैं यार? अभी बता है भाई। ऐसे। त संगवारी हो, हमर घर के किसानी वाला सब औजार मन के पूजा पाठ तो कर डरे ने दे। चीला चढ़ा डरेन, दिया, अगरबत्ती, नारियल वगैरह फोड़ के पूजा पाठ करके अब हमन ह जावत हेबन घर कोती। अब घर जाके देखथन का रोटी पीठा बनत हे, तहन खाबो तब। तिहार हरी, गेड़ी तिहार। एमन ला होली तिहार के दिन बैडमिंटन खेले के शौक चढ़े। अरे, होली किथंव गा। ये फंस गया सीएम। तैयारी चलत रोटी पीठा के। बार का बने हे नाश्ता में देख लेथन, सुबह से खाए हुए 12 बज गए। पोहा। अभी फिलहाल ये पोहा ल खा काम चला लेथन। अउ आज तो तिहार हे, तो कुकरी साग अउ रोटी तको मिलही थोकनिक बाद में। अच्छा जी, ऐसा है क्या? खुद देबे तो खा नहीं सकी, लेकिन ललचाही जरूर। आज देखे जाए। ठीक है, पेट भर जाही लगभग। अब बनाबो गेड़ी, एदे बाबू बर। आय त नहीं खेले ला, लेकिन बनाबो जरूर। सीख जाबे ना रे। एक बढ़ई कैसे भिड़े थे। त अब हमर मन के गेड़ी ह बन के हो गए तैयार। ये देखो, ये दे, बाऊ एक ठन लग, ये देखो, छोटे बाबू बर। एक ठन ले आहत खेलत। चल खेल के देखा रे। त अभी मैं ह घर ले गेड़ी वेड़ी बना के रोटी पीठा खा के निकल गे हंव। मोर संग में घूमे बर आए लाला अउ भोज। त अभी हमन जात हन दूसरा गांव में हरेली कैसे मनावत हे देखे ला। तो यहाँ तो जात संग में।